म्ये हालामि अमोघरत्न शाक्यया पिथनाः न्हूगु भजन संग्रह स्वभक्ति वन्दनाया पितब्वज्या जूगु दु। शुक्रबार जूगु ज्याझ्वलय् भजन संग्रहया पितब्वज्या नांजाःम्ह संगीतकार रत्न बेहोशीं यानादीगु खः। रत्न बेहोशी वज्राचार्यको शुभ हातबाट भएको छ। सबैले ताली बजाइदिनुहोला। नेपाली भक्ति भजन वन्दना पिकनादिल। छिं यक्व यक्व प्रयास यानादिल। यक्व यक्व धन्यवाद। ज्याझ्वलय् संगीतकार रत्न बेहोशीलिसे संगीतकार मनराजा नकःमि, म्ये हालामि अमोघरत्न शाक्यं पिहां वःगु भजन संग्रहया बारे नवानादीगु खः। थःगु क्षमता अनुसार गुलि यानादिल। थ्व छगू विमोचन कार्यक्रम वय्कःया छगू सन्तानया कथं नं गबलें नं हे तना मवनीगु किसिमया सन्तान वय्कलं जन्म बियादीगु दु। वय्कःयात यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना, शुभकामना बियाच्वना। आज यस भजन संग्रह चर्काको एल्बम विमोचन गर्ने सिलसिलामा आउनुभएका हाम्रा मुख्य अतिथिको रूपमा वरिष्ठ गायक तथा वरिष्ठ संगीतकार श्री रत्न बेहोशी बज्राचार्यज्यू तथा यहाँ उपस्थित हुनुभएका सम्पूर्ण कलाप्रेमी मित्रहरूप्रति म मेरो हृदयदेखि धेरै धेरै धन्यवाद दिन चाहन्छु र आभार व्यक्त गर्न चाहन्छु। यस एल्बम निकाल्न सबैको उत्तिकै मेहनत र सहयोग भएको छ। कुनै एकको मेहनतले यो बन्ने पनि होइन। त्यसैले सबैलाई मेरो अन्तरात्मादेखि नै म उहाँहरूप्रति म आभारी छु। ज्याझ्वलय् मदुम्ह भजन शिरोमणि किरण शाक्यया लुमन्तिइ मौन धारण नं याःगु खःसा थुगु भजन संग्रहस शम्भु प्रसाद आचार्य, भीमबहादुर नकर्मी, ध्रुवराम श्रेष्ठ, रत्न बेहोशी, किरण शाक्यं च्वयादीगु भजनतय्त भजन शिरोमणि किरण शाक्य, रत्न बेहोशी, ध्रुवराम श्रेष्ठ व अमोघरत्न शाक्यं लसय् हनादीगु खःसा अमोघरत्न शाक्य, शुद्धलक्ष्मी श्रेष्ठ व रत्नशोभा महर्जनं हालादीगु खः। थुगु भजन संग्रहया संगीत संयोजक नांजाःम्ह संगीतकार वीरेन शाक्यं यानादीगु खः। म्ये हालामि अमोघरत्न शाक्यं थ्वया न्ह्यः नेपाल भाषाय् निगू बौद्ध भजन संग्रह पिकयादी धुंकूगु दु।